यह गाम में। राम राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में। बाबा हो विराजे यह गाम में। बाबा हो विराजे यह गाँव। अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय जय। हो, जय हो। माता जी, हाँ बेटा। अपने भिक्षा दियो, हम दोसर दरवाजा जेबे, बहुत विलम्ब लागल। ठीक छै बेटा। ठीक छै माता जी, अहाँ भिक्षा अपने दियो। बहुत बढ़िया निर्गुण गाबलिए बेटा। ठीक ठीक ठीक। ठीक छै, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू। ठीके छै माता जी, अपना भिक्षा दियो। आह दियाबा में लिया बान जोगी जी, मैया हाथ के भिक्षा होली हा। नहीं हो दुलारा हो तो सारो हो दुआर। खुशी मना से बिहान माता गे जोगिया के भिक्षा के दी है किया के मैया। जोगी जैतै दोसरो दुआर हो राम। खुश मानस निहोन दुलारा, मैया हाथा के भिक्षा होली हा। जय हो बेटा हो दुनिया हो सारा संसार में। यत जाला दिसती है माता जोगिया कभी भिक्षा दे तेरा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। माता जी, जोगी जी। अपने हमरा भिक्षा दे रहिए ने? हाँ जोगी जी, झोला में नहीं गेले भिक्षा। हे माता जी। हाँ बाबू। पश्चिम से एहन हानि तूफान आयल, माता जी। हाँ बेटा। ओ आंधी तूफान में अहाँके भिक्षा के हरे न तरे न चलि गेल। हमरा देखियो न झोली में छोटका। नहीं नहीं। बाबू। माता जी। केनन की गे? एगे लबरी। एगे हे लबड़ी, कतऽ रहै छी? तोरा लगा ना हेरो गुल्ली गुल्ली खेले रहियै। एगे, अखन क्यों तऽ रही? तऽ जोगी जी के भिक्षा दे रहियै, के हमरा हाथ से छीन लेलकै? खेला करी नहीं तऽ कहै छै के छिनलकै। एगे, तोरा जे निको बात पूछै छौ, तू एना बोलै छी किया? ई नहि कहै छै हमर पुतोह छीन लेलकै। ई केना जन्मले रे बड़की माय के? एहि बड़की माय उल्टे जनम ले रहे। अरे रे। औ बाप, से तू केना जान गेली गे? हमे डिबिया के लालटेन लए के खड़ा रहियै इनार में। औ बाप, हे गे, सही बात छै लाजो गे। लागै छौ। से तू केना दिव्या लगा ठारी तो ओकर पहचान बताही ते। ई काने रे केना? ओ भाई इहो बात जानै छी गे? एना के। केना गे? एना। नहीं आना तो शरम नहीं आबै छौ कनियोटा के? एगे। हाँ। हमे देखी तोहर पुतो की करे छौ। कने छै के दुल्हन रे? ना। ना गे। तोहर दादी छियौ। दादी तो दादी, हमरा बुझबै जो तोर सतमाय रहे। ए दुल्हन हे। कहे रे कि भगवान हो। आही ले कहे रे भगवान है। जाओ कहिया ने दुल्हन रे अकाला करी में। आई नहीं दुल्हन देता है। अच्छा ठीके छै, तोरो या कल्ला पर मसाला पीसल जितो। हे हे ना बता। हाँ माँ जी। आए हे, एक भोर से जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे। हाँ। जय श्री राम जय श्री राम के बेचारा नारा लगावे रहे। कल के गे माता जी शाम से सुबह होले चल दिल के ये तू हमरा भिक्षा दे, हम दोसर दरवाजा जाब। जब बेचारा के भिक्षा दिए लागले तू छीन के लेल हो। माँ जी अपने चिन्हरियो के छे माँ जी भिक्षा दे रही। हे गे, 10 बजे से ओकरा पूछैत पूछैत हारि गेलिए कि जोगी जी तू जोगी छो कि हमर बेटा छो? कल के नहीं गे माता जी हम गोरखपुर के जोगी छे माँ। माँ जी। हाँ। जय बेटा के ओद्र से जनम दिलो। हाँ। 16 हाथ सारी सोरी घर सरा दिल। हाँ। भेटुआ से दूध गायर पिलेलु। ओहि बेटा के नहीं छीन पेलु। अहाँ के बेटा हमर स्वामी छी। गे तोरा है गे? हो बाप। आगे। हो बाप। तोरा ककरो शरम नहीं भेलो गे बोले में? हे गे बुढ़िया, बुढ़िया गे बुढ़िया। हे गे, हे, तू चुप रह, तू बुझी ने। बुढ़िया गे बुढ़िया। ए तोरा लाज भेलो कोनिटा? ई बुढ़िया, ई बुढ़िया सब खेल खेललो, हुरदम नहीं खेललो। सुने सुने कोढ़िया के गप। अरे हमें की करले? हमें कहली भिक्षा ला ले। हो बाप, कहे रे कि हमार पुतो तो लाखों में एक छे, दुर्गा माँ छिए, लक्ष्मी छिए, आ कालियो में बराबरे छे। आगे आगे की बोले छे छोड़ा गे? गे छोटरनिया आगे केना कठवाल छै गे? लागे छै एकरा सब कुछो भेलै। आगे ए आगे उठ ना गे, उठै छी केना आगे? हे गे आ जाए। ए उठ ना गे। बड़की माँ गे। की छै रे? आय भरल सभा में जयमा करे छे, सब देखे छे, सब सीख जेते। आय जे तू एकरा शासन नहीं देबही त केना हेतै? केना मारे छै? सुन बता दे छियो, जरा में जे झाड़ू रहे, झाड़ू ले के आ, आ एकरा बढ़िया से शासन दही। आगे आगे चल तू उठ जा। हे उठ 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 जल्द से उठे छी केना? केना उठे छी गे? हमरा हे गे ए चुप छी। ए, आगे आगे छोड़ दे। हे गे हे गे। आगे छोड़ दे। छोड़ली छुथरनी न त के मारा लाग छी। तू क्या गुम भए छी? मर जेतौ। मरते त आगे। मरते त मरते त ककरा लए के रहबी? बुढ़बे ला खा ले के देतौ? अरे बाहे। हे देखी। गे हे गे, एकरा शासन दही नहीं त बुझ जइहे आ बिना माल। नहीं हम रहबो। ए गैया नहीं हम रहबो। आहा। हे सासु जइबै हे स्वामी आ ए करै छै जोगी के गे? ए हो बाप हो घिना देलकै। लगो चमकिया करै छै जोगी के। ए डढ़िया सला का दुआर तो घिना देलकै। हे रे हे, तू चुपचाप रह, बुझली ने? तू आई छौड़ी तू नहीं रह देबी गाम में। एगे तोरा सन के बुढ़िया डूब के मर जेती, घिना देलको घिना देलको। एगे बताही धचर देखी सब बुढ़वा एकर दियरे छियो, ओ में छोटका। ए गे ले ना साड़ी, देखै छी छोड़ा की सब बोलै छौ। ए डढ़िया सला का दुआर तो घिना देलको। स्वामी तो लाज नहीं लागे छौ कोनो टा? माँ जी अहाँ आगाँ से हटि जाइयो। ए गे बड़की में आगाँ से हटि जाइयो माँ जी। की एकरा मारबी? आय की करबी एकरा, खैबी? माँ जी एगे हाथ में एगे एगे भाग जो त गल्ला पर मसाला ए रे पीस। तोरा कन हो हो नहीं मचे छौ। भाग जो त गल्ला पर मसाला पीस के पी जेतो। तोरा की कहै छौ कि तू शरम भरम से डेरा चल जो। आगाँ से हटि जाइयो माँ जी। की है एकरा मारल दियो तोरा? माँ जी गौना करा घर कहबर में दए देलकै। माँ जी भरि नैन देख नहि पेली। तू एगो बात के मान ले, तोर माथा खराब भए गेलो। हाँ। जोगी छियै गे। एगे माथा कम दिमाग ज्यादा खराब भेलो ये। बुझली ने, ई जोगी छियै। माँ जी हाँ एक स्वामी पधरज धा रहलियै कि स्वामी 12 बरस में एतै आ जोगी बैरागी के रूप में माँ जी अहाँ से भीख लै रहे। तोरा कहै छौ तू बात के मान जो। आहे बेमान आहे कथिला है गोनमा ए हमारो करेलो कला का छोला हो बेमान। गे तू छोड़ दही ने। तोरा कहै छौ ने तू बात के मान जो। माँ जी ए गे माँ जी बाजी। हे कथिले कोना करा के माँ केना समाज के मुँह देखबै लै एलै। माँ जी देखियो चोर तरफ करै छै केना माँ जी। ई चोर नहि छै गे, हे गे तोरा कहै छौ जोगी छै, बेचारा डर से थर थर कांपै छै। जा दही एकरा, अपन घर चलि जेतै। ओ जोगी छियै माँ जी, एने आबू। आब देखो हमरा तू की कहै छौ। ओ जोगी छियै। कहलकै तऽ हम जोगी छियै। की गुदुर गुदुर करे छै गे? आब सुनबहो हो एकरा की गुदुर गुदुर कुछो न करै छै, गप जो खेल गे ने। माँ जी हाँ फुसला लेतो बड़की माय। ए गे लबड़ी कुछो न करै छै गप, तू जो न खेल गे ने गे। एगे फुसले तो बड़की माय ध्यान से गे। माँ जी हाँ 2 मिनट के समय दियो, अहाँ के बेटा से हम भेंट करा दै छी। हे ओ न जो, बुझली ने? बैग ले, बैग ले, बैग लो गे। हाय गे, बाहे के बात गे। बैग लो। की भेलै? ई की का चालम लगड़ देखवा देखे फोरसा आई देख पा। बोलो हो तोरा लिंगा। तो एहे हमें नहीं देबो 2 मिनट के समय। माँ जी हाँ कतौ ने जेबै अहाँ, जाइयो माँ जी। एक बात कह दै छियौ। हाँ तू कतौ जइहो नहीं। ठीक छै माँ जी। ठीके छै, जा। जोगी जी अहाँ असली जोगी छियै? हाँ बेचारी, हम असली जोगी छी। स्वामी। हे बेचारी, गांव घर के अहाँ के लोग देखैया किया जोगी फकीर के यहाँ सामी सामी कहै छियै? स्वामी। फेर कहै छै सामी। बेचारी ने तब बेचारी ने कहब तोरा की कहब, तू हमरा चिन्है छह। खेसारी। खेसारी कहियो। स्वामी, ई साड़ी हमरा नहीं लागल हो। हे हे। आ ए गे। ई साड़ी तोरा लए किया लागबै? भंगल के तू पिन्हबह की? तोरा ले लाख नहीं ले, तोरा सौस ले ला के ले। हे बेचारी, आइ गाम घर में गने बजने आबै रहियै, माय बहन सब साड़ी देलकै हम। हे हो, हे उ अथी बंटी के तो कोन चीज छियो? है नेट, है नेट के कर लेलो ओ वाला के ककरो चोरा के ला के आबि रहल छै। जोगी जी। हाँ हाँ। अहाँ भाग जेबै? बेचारी, हम जोगी फकीर छै, में भागे के कोन बात छै? भागे से पहले एगो परीक्षा दिया दियो। भरले सभा में यो। आओ। हाँ बेचारी। एक बार पत्थर आधा निर्गुण सुना दियो, पैर में गिरत अहाँ के रास्ता छोड़ देब जोगी। बेचारी, लोग के दू पैर होइ छै, मनुष्य के दू पैर पर खड़ा होइ छै कि एक पैर पर? हम अहाँ के निर्गुण गाबि के सुना देबै तऽ हमरा एतऽ जल जा देबै? स्वामी। हाँ हाँ। एहि संसार में जे सत्य के भक्ता होइए, सत्य के परियार होइए या सत्य के कोई काम करैए, जे कहिए सब चीज सही होइए। तऽ ठीक छै बेचारी, अहाँके कहब छै कि हमरा निर्गुण एक टांग पर खाबि के सुना दियौ, अहाँ चलि जेबै? हाँ। ठीक छै बेचारी, अहाँके हम सुनबै छी। अलख रंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई हो, केहू कुछ लेके न जाई, माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ हो हो। जोगी जी, अब अहें सब कहियो बाबा, हम गलती छियै कि ई गलत छै? हे बेचारी, हम तऽ एक पैर पर खड़ा भेल रही, अहाँके निर्गुण सुनाबै रही, निर्गुणे बड़ी टा करे हमर टांग भरा गेलै, गिर गेलै। जोगी। हाँ हाँ। जोगी जी। हाँ बेचारी। आइ सब गोतनी मिल के तोरा या मुंह के भागि देब। एहिमे के सत तोहर गोतनी छै? कहत देख लेबै हमहूँ। जोगी जी, अच्छा, भागबै तऽ भागि जाइए तहन। हे बेचारी, हाँ। अहाँ सब गोरा मिलके हमरा भगबैये के प्लान कए बलिया। एक बेर भागि के देखबू। हे बेचारी, भागे की बात, अहाँके सामना दऽ के हम जेबै, की करबै? जाके देखाबू। ठीके छै। अलख निरंजन गोरखनाथ की जा हो, जा हो। अत भागले ये। पर बड़की माँ गे आग लग लगै दादी गे गे हमर गे दादी दादी गे क्या बेन माँ है छिके हे की भेलै हे करे अर्थिंग ले छी गए नहीं ले छै अब कहूँ मोन केहन करे छै बड़की माँ गे गे बड़की माँ ए गे ए गे हे जो ने देखा दही कहियो बाप जिंदगी में नहीं देखले देखी देख ले भर भर मतलब देख हे गे लाज नहीं छो मुंह में हे गे छुतरनी हे गे छुथर ली टुकुर टुकुर लोग देखैया आपका वो मन केहन करैया केहन करै छौ आगे ई तोरा बड़ा नीक लागलो जे ओकर छीन लेलही आगे माँ जी हमरा जे माँ जी कभी तऽ लात ला के पिछाड़ैये लागबो सरगी बजैबै हे सासू जी दिल धार कइए देलकै आज गाबबै धारा मई गो लगा ए बढ़िया छौ गे बड़की माँ हे गे हे ए गे ने सुनी ने की छै रे बढ़िया जोड़ी लागलो एक सिल्ला एक लोढ़ी तू तऽ बहुत बाबा में छी रे तोरा तऽ होइ छौ कि बारे हंसै छी तो हम ही टा नहीं पूरा सब हंसे छौ तोरा कन होइ छौ एना तोरा कन सब ना चुप्पे रहै छौ सब हमरा कना कथी लहत हो हो माँ जी आप पहिलुकबा से नीक लागै छै कि नहि हे गे ओ मुँह में लाज नहि लागै छौ हाँ तोरा सनक एहिठिना कोइ नहि छै जेहन तू लागै छी बात तऽ सत्य कहली सासू माँ पूछै छै के हमरा आप नीक लागै छियै पर भागल कि हम माँ जी हम बजेबै अहाँके गाबै पर गाबे लाबे लाज लागै छी, लाज लागै छै। बड़की तोरा माय एना खा दै छियौ। एक गाबे लाबे छौ एगो निर्गुण गाबी नहीं बजबै छौ तोहर दुल्ही माँ जी हमे गाबै ओ बजेतै तऽ हमही गाबै मारबो लाइट लए कऽ हम लाइट लए कऽ देबो हम पिछाड़िए देता आब देखियौ अहाँके बेटा छी कि नहि माँ जी जोगी जी हाँ माता जी तहूँ बेटा हमरा गज्जन नहि करवाबै छौ बुझलो ने हे माता जी अपने ने आब तोरा तखनिए कहि देलियै चलि जा हमरा दरवाजा से तू ठाम एते घुरै छौ माता जी अपने ने आब एक बात अहाँके पूछै छी एते भरल सभा में की पूछै छौ अहाँके दिमाग खराब यऽ कि अहाँके पुतोह के दिमाग खराब?